कराची जी ट्राम छा हुई, कॾहिं शुरू थी ऐं पोइ कॾहिं बंदि थी। इफ्तिताह वारे ॾिहाड़े ट्राम ते कहिड़ियुनि शख़्सियतुनि सफ़र कयो। 6 महीननि ताईं आम माण्हुनि लाइ इहो कोन हुयो, सिर्फ़ु सरकारी अफ़सर ऐं सरकारी माण्हुनि जे लाइ। ट्राम ते तव्हां चढ़ो था त अजीब क़िस्म जो रोमांस आहे। ट्राम जी आमद खे महबूब जे आमद सां वेही जेका सो भेटींदा हुआसीं। कराची में कुल केतिरियूं ट्रामूं हुयूं ऐं उहे कीअं ऐं किथां किथां हलंदियूं हुयूं। चीप, तेज़ तर ऐं तमामु प्यारी सवारी हूंदी। टन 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 घंटी वॼंदी हुई, उनजो को मख़सूस आवाज़ हूंदो, उहो आवाज़ अञा ताईं ज़हन में आहे। ट्राम जी कोयले वारी इंजन जे गोड़ ते एतिराज़ कंदड़ कराची जा शहरी अॼुकल्ह लखें गाॾियुनि जे दूहे ऐं धमचर खे कीअं बर्दाश्त कनि था। सिर्फ़ु ट्राम स्क्रैप कोन थियो, ट्राम जो पटो स्क्रैप कोन थियो, असां हिकिड़े पूरे तारीख़ खे स्क्रैप करे छॾियो। असां कहिड़े माण्हू आहियूं जेके पंहिंजनि इन्हनि अमुल माणक शयुनि खे, पंहिंजे कल्चर खे हथनि सां विञाए था छॾियूं। घोड़नि जे शिकण खां पेट्रोल ते हलण ताईं वारी कराची ट्राम जे 90 साला सफ़र बाबति दस्तावेज़ रिपोर्ट। सिंध जो पहिरियों कॉलेज जितां इल्म जा वाहुड़ वही निकिता। हिन दरसगाह मां निकतल शागिर्दनि किथे किथे ऐं कहिड़ा कहिड़ा कारनामा सरअंजाम ॾिना। अॼु भी नंबर 1 कॉलेज डीजे आहे। क्वीन के हस्बैंड ने ऑफिशियल विजिट पर डीजे कॉलेज को विजिट किया कि गवर्नमेंट जो रेंजर्स जे हवाले इन में इहो असांखे नुक़सानु थियो त शागिर्दनि जो अचण ते बंदि थी। 98 खां इहो भूत बंगलो ठहियो पियो आहे। 98 खां सिंध जे पहिरें वज़ीर आला खां वठी बांग्लादेश जे अॻूणे सदर ताईं कहिड़ियूं कहिड़ियूं शख़्सियतूं हिन कॉलेज मां फैज़याब थियूं। ज़ियाउर रहमान जो प्रेसिडेंट है बांग्लादेश जो, ॿिया घणा जेके आहिनि उहे इन कॉलेज में पढ़ी निकिता आहिनि। 50,000 रुपया कंट्रीब्यूट करण सां इहो नालो ॾिनो वियो जंहिंखे डीजे चइजे थो। सिंध में पंहिंजे अॾींदड़ जे नाले जियां इल्म जा ॾिया ऐं ॾियाटियूं रोशन कंदड़ ॾियाराम ॼेठमल कॉलेज बाबति ख़ुसूसी रिपोर्ट।